यार सांभा हाणे ते इज्जत न रहंदी। हूअं बि ग़ुलामनि जी कहिड़ी इज़त आहे। सॼी ज़िंदगी पीड़ियायूं ऐं सॼी ज़िंदगी पीड़ रहंदासीं। पंहिंजो कमु वठनि जा तकिन नंगनि में अखियूं विझनि, इहा ॿोली त कान्हे। आओ न सांभा, ॻाल्हि हींअर ॻाटे खां चढ़ी वई आहे। सुभाणे को खुलम अचे, को खून ख़राबो थिए, सुठो ई नहीं मिया त हीअ जूई छॾे हलो। इहो लखनि जो कर्ज़ आहे, कीअं लहंदो का वाह बि कोन थी सघे। सॼो साल था लोड़ियूं, इहो सुबुह इहो शाम, मिले थी 2 वक़्तनि जी रोटी। कर्ज़ वञे थो चढ़ंदो, रुॻे कुपत था कनि, हिसाब कॾहिं ॾिनो अथनि? कुप थिया त आहिनि हराम खोर। तूं असांजो वॾो आहीं सांभा, हिम्मत कर, छा कंदा? ठीकु आहे ठीकु आहे, हाणे तव्हां न डरिजो, निगाह खे पोइ ॾिसंदासीं। अरे जानू ईअं कबो आहे, अलाह बचायो थी। मां चयो छोरी कात सां ठहियल आहे, सुभाणे रेस वटि तव्हां ई थींदा। तूं खुट को न कर, मां कमु पुट करे छॾींदुसि। हाणे इहे जू छॾणी पवंदी। चने सरकार ने कहिड़ो फ़ैसिलो कंदो, असां पंहिंजो फ़ैसिलो पाण कंदासीं। ईअं ई करिणो पवंदो। चने सर मां कहिड़ी उमेद, इहो बि न चोरनि जो यार आहे। कमदार साथी अथसि, तॾहिं त बचायोसि न। खून घाटे में पविया, पर अॼु मुंहिंजे था मरे ज़रूर हा।
तो वटि आया आहियूं। असांजे अबनि ॾाॾनि चनेसर जे अबनि ॾाॾनि जी ख़िदमत कई। छा मिलियो असांखे? टके जा माण्हू टाकू बणिजी बीह रहिया आहिनि। अॼु त लॼ बि लुटण आया हुआ। त पोइ तव्हां छॾे ॾिनो उन्हनि राज़दननि खे? हा, अरे बजणा हुयो, तव्हां बजणा हुयो। हिकिड़ो त मारे छॾियो आहे, पोइ मूं वटि अचो आहे। कमदार जा हथ कुहाड़े में पइजी विया सरदार, न त वरी बि असांखे ॾियणो पिया सरदार। मिली बजो आहियूं। केरु थो चए तव्हां ग़रीब आहियो? अरे तव्हांजे पोरे पघर मां उन्हनि हरामखोरनि पंहिंजा बिब भरिया आहिनि। तव्हां ग़रीब न आहियो, न आहियो तव्हां ग़रीब। सरदार, असांखे पंहिंजी निगहबानी में वठो। पाउ थो ॿुधाए। सरदार, चनेसर ख़ान असांखे कुतनि जो खाज बनाए छॾींदो। सरदार, इज़त में त पिया आहिनि। हाणे ज़िंदगीअ ख़तरो आहे। हाणे ही न्याणी मूं शेरल जी भेण आहे ऐं अलाह जी अमान में आहे। ही शेरल वीचारो छा आहे? कुझु बि न आहे। ऐं ही शेरल तव्हां वांगुरु वॾेरे चनेसर जो बि ॾकियल आहे। वॾेरे चनेसर जो ॾकियल आहे मां पाण। दोस्तो, हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो। ही हाणे असांजी अमान में आहे। हिननि का बि मेरी अखि खजे त उहा अखि कढी छॾिजो। ऐं को बि हथु ईअं वठे त उहो हथु ई वठी छॾिजो। हथु ई वठे छॾिजो। अफजल खान दुआ न सलाम। आओ बा, तू चनेसर खान के मौजूद कीअं समझले? तुझो पुट धाड़ेल जो थियो आहे। रेस केड़ा सलाम केड़ा कलाम अंदर साड़े छयासीं। नाड़े बख्शल पुट जी बाह मुंह मां न कढ। मूं त खौस कही काने अञा जो तुझो घर सलामत आहे, तुझी बनी सलामत आहे। वॾी ॻाल्हि इहा आहे जो तू सलामत आहे। हली चली पियो ॻोठ में शेरल रेसा एॾी कई आहे, पोइ बि रेस कुझु कयो आहे? हा बख्शल, जे असां चाहियूं न हीअ धरती टामो करे छॾियूं। बराबरि रेस, बाक़ी बचो शमशाह सो बि कढी छॾ। कहिड़ो जीअण आहे मुंहिंजो? बख्शल खान, तुझे धाड़ेल खान पुट मुझे हारन के पानो रखी छॾियो आहे। जिंदे मुंहिंजा लखे रुपया कर्ज़ रहियल हुयो। रेस, शेरल खे कहिड़ी बनी उन्हनि खां कराइणी आहे? मां छॾींदोमांसि कोन। मुंहिंजो न्यापो खणी वञीस ऐं चईस त मुंहिंजा 32 लख रुपया इन्हनि हारनि ॾे रहियल आहिनि, उहे भरे ॾे। न त रेस, मूंखे ख़बर त नाहे अलाए किथे आहे, पर शेरल जो मिठो भाई त वञी चईस त तुंहिंजी ज़मीन 32 लख रुपया बि कान लहे ऐं असांखे मजबूर न करे। तव्हांजी ज़मीन रेस जी ज़मीन जे विच में आहे ऐं आबाद कान्हे। हा बख्शल, ॿुधी पियो न कमदार छा चयो? रेस, ज़मीन न तक, जे हारी उते हूंदा त तोखे मिली वेंदा। मां ॻोल्हा कयां थो। उतारा कम पुट थियो। जे हिसाब किताब कबो त 3200 हारनि जा असां ॾे लिकरंदा। उहे बि फबिया, ज़मीन बि फबी। चरिया पी पुट विढ़ंदा, हारी कोन ॾींदो। शेरल मुर्स माण्हू जो थियो आहे, साम्हूं कोन छॾींदो। अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश
डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 भाऊ शेरल, तुंहिंजो अबो मूंखे दरिया ते मिलियो। बाबू दरिया ते मिलियो हो? बाबू ख़ुशि त हुयो न? छा पियो चए बाबू? भाऊ शेरल चए पियो त वॾेरे चनेसर जा हारी जेके तो वटि सामा आहिनि से मोटा। फ़कीर, तो बाबे खे इहो छो न चयो त इहे हारी वॾेरे जे ज़ुल्म जो शिकार थियल आहिनि, इहे मां कीअं मोटाईंदुसि? हा, मूं चयोमांसि, पर चए पियो त शेरल सभिनी मज़लूमनि जो ठीको खयो आहे छा? फकीर साईं, जंहिंजे सीने में ज़ुल्म जो डूंगर डोड़ियल हूंदो उनखे ख़बर हूंदी त मज़लूमियत छा आहे। पोइ बि मामू नथो सम्झे। फ़कीर, बाबे खे वञी ॿुधाए त असां वॾेरे जा ज़ुल्म सथा ऐं सहूं पिया, त पोइ मज़लूम जो साथ न ॾींदासीं, छा वॾेरे जनेसर जो साथ ॾींदासीं? भाउ शेरल, पोइ बि तुंहिंजो अबो मूंखे ॻाल्हाए पियो ऐं चए पियो त कहिड़ी मज़लूमियत आई आहे शेरल जी। बरावा पैसा खणी अची साम पवनि ऐं तव्हां उन्हनि जा घर जला थियो। फ़कीर, इहो मूंखे त ॿुधाए, कॾहिं कमदार जे हिसाब किताब मां ॻोठ वारा आजा थिया आहिनि? हमेशह उहे ग़रीब पोती छंडे उथिया आहिनि, कॾहिं बि उन्हनि जो खीसो भरियो न आहे। जानू कमदार कुत्ते जी बच्छ ते हिन ग़रीब हारियुनि जी इज़त ते हमलो कयो। फकीर, हाणे तूं ई ॿुधा, कीअं न हुननि जो असां साथ ॾियूं? भाउ शेरल, तुंहिंजो अबो चए पियो त वॾेरो चनेसर 32 लख लहणे हारियुनि ॾे हारी न मिलंदा त वॾेरो चनेसर तुंहिंजी ज़मीन तकियो वेठो आहे। फ़कीर, जे बाबो दरिया ते मिलई त उनखे मुंहिंजो हिकिड़ो न्यापो ॾिजई ऐं चइजांइसि त बाबा, तूं मुंहिंजो काबो आहीं, मुंहिंजो क़िबलो आहीं, तुंहिंजी हर ॻाल्हि मुंहिंजे अखियुनि ते, तुंहिंजो हर हुकुम मुंहिंजे अखियुनि ते। बाक़ी रहियो सवाल सामुन जो, सिर ॾियण खां सवाइ साम्हूं वापसि करण शेरल जो शान न आहे, न आहे शेरल जो शान वापसि करण साम्हूं। किन्नो आया? हाँ, मां किन्नो आया न? अज तुझो खेल खत्म। खादिम, मां तुंहिंजी ज़ाल आहियां, मुंहिंजा बि तो ते के हक़ आहिनि। हवा, तूं हक़नि जी ॻाल्हि थी करी, मां त सॼो तुंहिंजो आहियां। मां हिकु मिंट खणी आई आहियां, मिंट मञी त। हवा, मूंखे शर्मसार न कर। तुंहिंजे मुंहिंजे वजूद जे विच में त
साह जो सतो आहे पड़ाडो सोई सब वर वाई जो रही वाग में गड बथे में बथे खादिमा चने सर सां न पाए उहो नांग आ नांग कुल नफ्स ज़ाइक़तल मौत खादम हुजे या चने सर हलणो सब कंहिंखे आहे ज़ालिम हुजे या मज़लूम सब हुजूर जी दरबार में हलंदा हुआ ॾिस खादिमा तोखां सवाइ मुंहिंजो केरु आहे मां सही न थी सघां त तूं चने सर सां विड़ खॾ में वञी पोइ मोह छा थो कयांसि मुंहिंजो त कंहिंसां बि जहिड़ो कोन्हे मां त अमर रबी आहियां फरमाने इलाही जी पोआरी थो कयां कारे खे कारो अछे खे अछो थो चवां उहा ज़मीन तुंहिंजी त कान्हे न उहा त चनेसर जी बि कान्हे मुंहिंजे मालिक जी ज़मीन आहे ख़ुदा जी ख़ाली ज़मीन पाप आहे उन सभिनी जे मथां हक़ आहे जेके साए करण जी सघ रखनि था पर मां चाहियां थी तूं चने सर जो वेर न वठ हवा पर मां चाहींदुसि त फरमाने इलाही जी पोवारी थी जान दी हुई उसकी थी हक तो ये है कि हक अदा न हुआ सो हवा सभिनी जो खुदा है मना तूं इहा दुश्मनी पालींदे मां कंहिंजो हक़ कोन थो खावां मां त ज़मीन थो कयां जेका कंहिंजे अबे ॾाॾे जी मिल्कत कान्हे हवा तूं अमर जे आॾो न अच अमर जे आॾो न अच फकीर तो वडेरे चनेसर खान जी भेण आहे काॾे निकिती आहे चरी आहे छा नज़ीर चने सर त असांजो असली दुश्मन आहे हीअ चने सर जी भेण आहे पोइ खणोसि ये चने सर खान के खबर पए त इज्जतियूं छा थींदियूं आहिनि ऐं उन्हनि जी लज छा थींदी आहे छॾियऊंसि या खणोसि न न नांग ॿिर मां ॿाहिरि आयो आहे झुकंदो शेर जे अॻियां मिंथू कंदो आज़ियूं कंदो चनेसर खान चरिया चने सर खान जी भेण हलत थी
छो छा थियो आहे जो हिते बीठी आई तोते जे पोयां खानज़ादी वियल आहे अञा कोन मोटी आहे अल्लाह ख़ैर करे तोखे चवंदो आहियां त छोकिरीअ खे संभाल पर टको ख्याल कोन कई हूंदी ॻोठ में के साहेड़ीअ वटि हूअ बि पखीअ सां प्यार करण को ॾोह त कोन्हे ॿियो आहे जंहिं हवेलीअ में पखी पर बि न हणी सघे उते पखीअ सां प्यार करण पाप आहे हीअ नंगर खान जी हवेली आहे का लाल हवेली कान्हे माई ॿुधाए काॾे वई छोरी चरियो थियो ई छा चने सर शनास निकिरी वई अथई नंढे वॾे जो अदब कोन अथई शर्म कर भेण ते टिको तो लाई शक त उन ॾींहुं पियोम घुटो बि उन ॾींहुं ॾियां पर का ॻाल्हि ॻणियम भई सलाऊं आयो ज़रूर पोयां का ॻाल्हि थिए पई तोते जा पेर हवेलीअ मां मुंहुं पटिया पर हाणे खानसादीअ जा पेर ॾिसां त काॾे था वञनि